कराची में कारसाज़ हादसे केस जे मुख्य जवाबदार निताशा दानिश ऐं फोत थी वियल ॿिनि ॼणनि जे पोयरनि विच में मुआदो तइ थी वियो फोतियुनि जे वारसनि जवाबदार औरत निताशा दानिश खे माफ़ु करे छॾियो जवाबदार निताशा जे वारसनि हादसे में फोत थियल इमरान आरिफ़ ऐं आमना जे गरभातियुनि खे साढा पंज करोड़ रुपियनि खां देयत तौरु रक़म अदा करे छॾी रक़म जी अदायगी पे ऑर्डर ज़रिए कई वई मुआदे मुजिबि हादसे में फोत थियल इमरान आरिफ़ ऐं आमना जे माइट खे कंपनीअ में नौकिरी बि ॾिनी वेंदी वाके में ज़ख़्मी थियल सां बि जवाबदार धुर् जो थी वियो ऐं ज़ख़्मियुनि खे रक़म अदा कई वई कराचीअ जे मक़ामी अदालत जवाबदार निताशा जी हिकु लखु रुपियनि जी मुचुल एवज़ ज़मानत मंज़ूरु करे वरिती निताशा जे मुड़ुस दानिश इकबाल जी अबूरी ज़मानत में पिणु वात कई वई हादसे में फोट थियल इमरान आरिफ़ जे पुटु उसामा आरिफ़ ऐं धीउ तर्फ़ां बि हलफ़नामो अदालत में जमा करायो वेंदो हलफनामे में जवाबदार संदन मामला तइ थी विया आहिनि हुननि जवाबदारनि खे माफ़ु करे छॾियो आहे मुतासिरु कुटुंब पारां जमा करायल हलफ़नामे में चयो वियो आहे ज़मानत ते को बि ऐतिराज़ु